जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो की शुरुआत मैं ह दोपहर के टाइम में करत हूँ और अभी बज गए हे 12:30 के आसपास हो चुके हे संगवारी हो, है ना। तो आप मन ह मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू संगवारी हो। और आप मन ला मैं ह आज ब्लॉग वीडियो के माध्यम से दिखाहूँ कि आज मैं ह का का करहूँ तेला, है ना, मोर डेली रूटीन ला, जैसे कि मैं पहली आप मन ला दिखात रहे हूँ। और अभी बीच में गैप हो गई संगवारी हो, काबर कि मोर अभी एग्जाम चलत रहिस हे, है ना, तो ओखर कारण मैं ह वीडियो वगैरह नहीं बना पात रहे हूँ, तो ओखर लिए माफ़ी दूँ संगवारी हो। अब मैं ह रोज डेली कंटिन्यू आप मन बर ब्लॉग वीडियो लेके आहूँ, है ना। तो आप मन ह जैसे मोला पहले सपोर्ट करत रहे हो, वैसने आगे भी सपोर्ट करहू संगवारी हो। और मैं आप मन ला कुछ बताना चाहत हूँ संगवारी हो, है ना। तो आप मन ह मोर वीडियो में लास्ट तक बने रहो और लास्ट तक देखो वीडियो ला, और वीडियो पसंद आ जाही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू वीडियो ला और कमेंट कर दू, है ना, और शेयर कर दू संगवारी हो अपन संगवारी मन पास, है ना, फ्रेंड मन पास। तो संगवारी हो, अभी तो मैं ह थोड़ा कुछ काम करत हूँ, चलो आप मन ला दिखात हूँ का काम करत हूँ तेला, है ना। एती बर देख सकत हो संगवारी हो, मैं अभी बैठे हूँ मशीन, है ना, मतलब मशीन में कुछ काम करत हूँ, कपड़ा वगैरह सिलत हवों मैं ह, और काबर सिलत हूँ वहू ला आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, चलो मैं ह जो काम बचे हे ओला कर लेत हूँ। मोर ब्लाउज मतलब कंप्लीट हो चुके संगवारी हो, 2-3 दिन पहले मैं ह ब्लाउज अपन बना के रख चुके हूँ, बस ओमे काज बटन वगैरह बचे रहिस हे, फिटिंग वगैरह थोड़ा थोड़ा बचे रहिस हे, वो काम ला अभी मैं करत हवों, है ना। तो चलो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो और वीडियो ला एंजॉय करो, ठीक है। आप मन ला मैं ह मिलथों थोड़ा देर में। संगवारी हो, अभी हो गए शाम के टाइम है ना, और टाइमिंग हो गए हे 5 बजे के आसपास हो गए, और मैं अभी खाना वगैरह खाहूँ, है ना। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बताए रहे हूँ कि पहले मतलब ब्लाउज वगैरह बनात रहे हूँ ऐसे करके, है ना। मतलब ब्लाउज तो कंप्लीट हो चुके हैं मोर बन के, बस थोड़ा से फिटिंग वगैरह बचे ओला करत रहे हूँ मैं, है ना। तो वो काम मोर अभी अधूरा है संगवारी हो, अभी खाना वगैरह खा के फिर से हम बैठे ल पड़ही, काबर के वो बने ही नहीं है और काज बटन वगैरह भी करे लगही। तो मैं ह मतलब कॉलेज चले गए रहे हूँ संगवारी हो, कुछ काम रहिस मोला कॉलेज में, तो ओकर बाद मोला बैंक में भी काम रहिस हे, काबर कि मोर जो फोन पे वगैरह है ना, वो चलत नहीं है, ओखर कारण तो आवेदन वगैरह दे के आए हूँ, है ना। तो अभी आ हूँ, जस्ट मुँह कान धो हूँ, तो अभी खाना वगैरह खाहूँ, 5 बज गए हवे, है ना। तो हमर यहाँ अभी बने हवे सब्जी में, सब्जी हवे संगवारी हो हमर घर अभी, मैं मतलब सुबह टाइम बनाए रहे हूँ आलू और गोभी और मटर, तो वही सब्जी अभी बने हवे, है ना। तो मैं खाना वगैरह खा लेत हूँ, ओकर बाद मिलथों संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा भूख लगत है मोला, काबर कि कॉलेज में हम पूरा रेंगत रेंगत गए हूँ और रेंगत रेंगत आए भी हूँ, फिर बैंक गए हूँ, तो बहुत ज़्यादा थकासी भी लगत है मोला, है ना। तो खाना वगैरह खा लेत हूँ, ओकर बाद मिलथों। फिर जो मोर काम है ओला भी करना है मोला, काबर जल्दी से कंप्लीट करना है, है ना। और हमर यहाँ कुछ होने वाला है संगवारी हो, तो का होने वाला है तेला आप मन ला आगे वीडियो में बताहूँ मैं ह। तो आप मन वीडियो में लास्ट तक देखू और कंटिन्यू वीडियो में बने रहू। तो ज़्यादा देर नहीं करूँ संगवारी हो, काबर कि मोर बहुत भूख लगत है। तो खाना खा के मिलथों आप मन ला मैं ह, ठीक है। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम के 5:30 बज चुके हैं और जो मैं काम करत रहे हूँ वो काम मोर कंप्लीट हो गए हवे, है ना। तो मैं आप मन ला बता रहे हूँ संगवारी हो कि मैं ब्लाउज बनात हूँ करके, तो मोर ब्लाउज तो पहले से कंप्लीट हो चुके रहिसे, बस ओमे थोड़ा थोड़ा काम बचे रहिसे तो ओला करना रहिसे, है ना। तो ओला मैं ह कर चुके हूँ संगवारी हो, जैसे कि पीछे डोरी लगाना और फिटिंग वगैरह, वही बस काम बचे रहिसे, पूरा सिला गे रहिसे, है ना। तो एला अभी मैं करे हूँ, तो आप मन ला दिखात हूँ कि कैसे बने हे मोर ब्लाउज ह, है ना। और आप मन भी कमेंट करके अपन राय बताना कि कैसे बने हे, है ना, कि और एमे सुधार वगैरह होना चाहिए, है ना। तो आप मन कमेंट करके बताना संगवारी हो। तो ये हरे संगवारी हो ब्लाउज, जेला मैं बनाए हूँ, देख सकते हो आप मन ह, ये सामने के हरे और ये ह पीछे के हरे। थोड़ा से पीछे के मोला ऐसे लगत हे कि बिगड़ गए संगवारी हो, है ना, काबर कि ना मैं ह एला मटका कटिंग में काटे रहे हूँ एकर गला ला, बट वो ह वैसा नहीं बन पाइस हवे, है ना। तो ऐसी अलवा जलवा सिले हूँ मैं ह। और ये ब्लाउज ला संगवारी हो मैं ह अपन बर बनाए हूँ, फर्स्ट ब्लाउज हरे मोर बर, है ना, मतलब फर्स्ट ब्लाउज बनाए हूँ मैं ह अपन बर। बहुत सारा सिले हूँ मैं ह ब्लाउज, बुआ बर, मौसी बर और मोर मम्मी बर भी बहुत सारा सिले हाबो मैं ह। तो पहली बार मैं अपन बर ब्लाउज बनाहूँ संगवारी हो, तो एला फिटिंग तो हो चुके हे अच्छा से, मतलब अच्छा ही आथे मोर में। बस एकर काज बटन करना हवे एमे, और फिर ये ब्लाउज भी पूरा कंप्लीट हवे। और ये ब्लाउज ला मैं काबर बनाहूँ, तेला आप मन ला आगे मतलब पता चल जाही संगवारी हो, आगे आप मन ला बताहूँ। काबर कि अभी तो मोर पास बहुत सारा काम है, ओला करना है मोला, और एमे काज बटन भी करना हवे, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू, ठीक है, और वीडियो ला एंजॉय करू। तो आगे मिलथों आप मन ला मैं ह वीडियो में। तो संगवारी हो, अभी मैं ह एमे मतलब निशान वगैरह लगा के रख चुके हूँ। तो अभी काज बटन मैं स्टार्ट करूँ, है ना। मतलब 6 बजने वाला है संगवारी हो, अंधेला होने वाला है, थोड़ा देर में अंधेला भी हो जाही। आप मन ला बाहर दिखत भी होही, अभी थोड़ा उजाला हवे, है ना। तो एला मैं ह अभी काज बटन करहूँ, है ना। तो चलो फिर एला स्टार्ट करथन और जल्दी जल्दी से अपन काम ला खत्म करथन। मैं ह बहुत दिन से वीडियो नहीं बनात रहे हूँ संगवारी हो, काबर कि मोर घर में ना थोड़ा से मेहमान आए रहिस हवे, है ना। मेहमान मतलब आप मन समझ गए हो कि लड़की देखे बर आए रहिस हे, है ना। तो ओखर कारण मैं ह वीडियो नहीं बना पात रहे हूँ, और मतलब कुछ कंटेंट भी नहीं रहिस हे कि मतलब अच्छा टॉपिक नहीं रहिस हे कि कैसन वीडियो बनाओ, है ना। तो ओकरे कारण मैं ह एग्ज़ाम के बाद बहुत ज़्यादा गैप हो गए संगवारी हो मोर वीडियो में। मैं ह मतलब वीडियो ही नहीं शूट कर पात रहे हूँ, और मेहमान वगैरह भी आए रहिस हे, ओकर बाद मतलब लड़की देखई आए रहिस संगवारी हो, है ना। तो ओकरे वही में बिजी रहे हवन। तो चलो फिर एला मैं ह कर लेथों और आगे आप मन ला बताहूँ कि का होइस तेला, काबर कि आप मन से गोठ बात करत रहूँ ना तो मोर काम नहीं हो पाही। तो एला जल्दी जल्दी मैं ह कर लेथों, फिर बात करथों आप मन से, ठीक है। संगवारी हो, अभी हो गए हे रात के 9 बज चुके हे, है ना, 9:15 हो चुके हवे। और मैं ह अभी ऊपर साइड हूँ संगवारी हो, तो मैं ह मतलब अपन कुछ काम वगैरह करत रहे हूँ, है ना, तो ओखर कारण मैं और वीडियो आगे बना नहीं पाऊँ। और ब्लाउज वगैरह भी पूरा बन के कंप्लीट हो चुके हवे, है ना। और एती बर हमन लाइट लगा हन संगवारी हो, काबर कि अभी 22 जनवरी को राम भगवान जी के मतलब स्थापना होने वाला है, मतलब कि का बोलथे ओला, मोला याद नहीं आत हे, है ना। तो वही होने वाला है अयोध्या में। तो सब यहाँ लाइट लगे हवे, है ना, भगवा रंग के। हमर बालोद इतना ज़्यादा सुंदर लगत हे कि मैं बता नहीं सकूँ। पूरा पूरा मतलब सदर रोड में पूरा लाइट से सजे हुए हे बालोद ह, इतना सुंदर लगत हे, मैं आप मन ला बता नहीं सकूँ। तो हमर यहाँ भी हमन ह लाइट लगा हन संगवारी हो, और 22 तारीख को मतलब दिवाली मनाना हेवे, है ना, दिया वगैरह पूरा जलाना हेवे। तो आप मन ला मैं ह लाइट ला दिखात हूँ बैक कैमरा से वे, मतलब कल ही खरीद के लाइस हवे, जो झूले वाला लाइट है ओमन ला, और बाकी जो नीचे में लगे ना ओला तो दिवाली टाइम हमन मतलब दिवाली में ही लगात रहेन, और ये वाला ला अभी नया खरीद के ला हेवे। तो आप मन ला मैं ह अगर बालोद मतलब बाहर जाहूँ, घर से बाहर, है ना, तो वैसे तो अभी जाना ही है संगवारी हो सामान वगैरह खरीदे बर, तो जाहूँ तो आप मन ला जरूर दिखाहूँ बालोद के नज़ारा कि हमर बालोद ह कैसे लगत हेवे। बहुत ज़्यादा सुंदर दिखत हे संगवारी हो, है ना। तो चलो मैं आप मन ला अपन घर के लाइटिंग ला दिखात हूँ, कैसे दिखत हे तेन कमेंट करके बताओ, है ना। तो चलो संगवारी हो दिखात हूँ। देख सकते हो संगवारी हो, हमर पूरा लाइटिंग लगे हुए हे, बहुत सुंदर लगत हेवे, देख सकते हो आप मन ह। तो यही लाइटिंग ला हमन लगवा हवन, है ना, मतलब लगाए हन, मोर भाई ह लगाए हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला अतनी दूरिया तक रखूँ, काबर कि मोर नीचे से बुलावा आ चुके हे खाना खाए के। तो आज के वीडियो ला इतना ही रखूँ। कैसे लगिस हे वीडियो ह, पसंद आइस कि नहीं से कमेंट करके बताओ, और पसंद आगिस होही तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, और मैं ह रोज ब्लॉग वीडियो डाले के कोशिश करूँ संगवारी हो, डेली ब्लॉग आही आप मन बर, तो आप मन ह मोला सपोर्ट करू। और संगवारी हो, मोर बर्थडे भी आने वाला है, है ना, यही महीना हाबे लास्ट जनवरी। तो संगवारी हो, तब तक कम से कम एक 1000 सब्सक्राइबर कंप्लीट कर दो संगवारी हो, काबर कि मोला चैनल बनाए 1 साल हो गए और शायद मैं हा मतलब डेली वीडियो डालते हूँ तो शायद मोर अभी तक चैनल हा मतलब सब्सक्राइबर बढ़ जातिस, पर मैं हा उतना खास ध्यान नहीं दे पात हूँ, है ना। तो संगवारी हो, बर्थडे गिफ्ट दे दो 1000 सब्सक्राइबर, है ना। तो चलो आगे आप मन ला वीडियो में मिलहूँ मैं हा, है ना, मतलब नेक्स्ट ब्लॉग में। तो तब तक वीडियो में आप मन हा बने रहू और चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू। तो अगले वीडियो में मिलथों संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।